करिया हे, गोरिया कइसे हे? त मैं का करियाही लगत हँव तोला? मोर म गे हे, काखर म जाही? तोर म जाही, त मोर लइका तोर म कइसे जाही? त कइसे मोर लइका नो हे, तहीं ह पैदा करे हस एला? जादा हे मत कर, नहीं तो एक दू गिन दहाँ तोला। वाह, नहीं तो गिन, कते कन गिनबे, उतार ओकरा। कते कन तो चाय पिए के शौक छाए हवय। देखा बेटी, बेटा हो, झगड़ा लड़ाई मत हो, मोरो कते दिन के जिनगानी दाई। तोर जिनगानी तो कब खतम होगे कि महूँ देखत हँव, सब तोर खतम होगे, दिन भर चाय, चाय। तोर डोकरा चक्कर में तैं मोर ऊपर हाथ उठा। अइसे हाथ लगा तुम जा, अउ लगाहूँ अपन मइके। अब तो मैं अपन मइके जाके रइहूँ, जाते छाओ। ए रानी हंस दे ना वो, फूल से मुचले मुस्का के, ए बाई। ए देख, ए देख, ए देख, ए देख। सुन, कुछु तो शरम कर लिए रहिते, काखर डउका मन जाथे, अपन ससुराल जाथे तो इसने जाथे तो कोनो? कचकच बाजी सुने बर नहीं गे हन, ओती बर मंडी जाना हे, टोकन कटवाए ला। बढ़िया कपड़ा दरी जाबे ना तो बढ़िया कपड़ा पहिन के आबे। गाँव के ना हम, समझ गे? गाँव के तो सोचना चाहिए ना कि चल, ए मोर डौकी हवय, एक झन ओतना सुंदर हे, त देखा त कहा। अउ काला देखा हा उहाँ लो? काला देखा, ओतना अच्छा अच्छा टूरी हे, उहाँ नहीं देखे हस का? टूरी काबर देखा आता है? देख तो, कै बज गे, देख तो। अनपढ़ गंवार, जब देखनी हे त घड़ी काहे पहिन लिए हस? अरे, देख तो। 10 बज गे हे, जा। ए दादा, वो टोकन कटवा जाना हे, चल तो चल। टोकन कटवाए जाना हे। अरे, तोर चक्कर में लेट हो गे, एक बार। टोकन कटाना हे। अब मोर शर्ट ला दो, जा तो। शर्ट ला, अच्छा, मोर मइके के तो नहीं सोचेस कि पहिला शर्ट ला अइसने के घूमब, अइसने नहीं तो शर्ट उर्ट कुछु। अइसने करबे त है वो। अइसने कर, का अइसने कर, हाँ। माँ, अउ सुन, ओती बर ले आबे त टमाटर, हरदी, अउ मिर्चा, अउ का का कहिथे तेन तेला ले आबे। अउ सब्जी बने का ले आबे। है, जान ला। जान ला तो अगर मोर बस में रहिते त अभी तक नहीं रहिते मेरे। संझा हो जाही आज। संझा त लेके आबे, अउ सुन ना, गुपचुपो लेके आ जाबे ना। हाँ, खाबे ला, हाँ। हाँ। लेके आबे, ठीक? हाँ, खाबे। चल ना। त खाए पर तो मंगात हूँ। जल्दी लेके आबे भाई, टाइम पास मत करबे। ए कोरे, कहाँ चल देच नहीं आज का रे? का हो गे, काबर चिल्लावत हवस? कहाँ गए बेटी, कहाँ गए? गे होही अपन दोस्त यार मन कर, ओतके तो बस काम हरे ओखर। ए बेटी, सब्बो धान मन दे पड़े हे, पुटपुरा चल देती, टोकन उकन कटवा के ले आती बेटी। दिखत हे महू ला धान मन पड़े हे, तोर बेटा ला ओतके ले पहिले ले सिखाए रहिते ना, तो तोर कहे के जरूरतो नहीं पड़तीस। अब देख बेटी, सियान के आदमी के मन नहीं माढ़े वो, पानी बादर के दे बाहर बाहर में पड़े हवय। हाँ, तो तोर मन ला मढ़ा ले, काबर तोर बेटा ह तोर बात मानने वाला नो है। बेटी, एक हफ्ता बर तह गए, वो आज शनिचर के शनिचर करथे टोकन है बेटी। देख गा डोकरा, मैं तोला पहिली बता देथंव, खाए बर मिलथे ना, ओतके ला खा के ते चुपचाप रह, जादा पोरोर पोरोर मत कर। अउ सुनाना रहिथे ना, ते तोर बेटा ला सुनाया कर, मैं तोर सुने बर नहीं आए हों। का पोरोर पोरोर करत हंव दाई, मैं का करत हंव बेटी? ते चुप रहिबे कि नहीं रहस गा? ए, चुप हंव दाई, ये ले। हाँ, तो जा। वो, सुना था? कोन भिखारी आगे रे? कोन जनी काय पाप करे रे? भिखारी कस दिखत हंव तोला का? आई, कुछ पहिने नहीं रहे ना, तब गोरहा हो गे रहिसे। गोरहा हो गे रहिसे। अब तोला तो कहिथंव, पहिन ले कर कपड़ा लत्ता, त भिखारी असन दिखथस। नहीं देखे, कइसना गे हो तेला? नहीं देखे, कइसना गे हो। चल तो थक गे हंव। चल तो थक गे। चल ना, गरम गरम बना के रखे हंव, बोझबे सीधा जा। ओ, भूख लगत हे, ओ। भूख लगत हे। ला पानी उनी ला तो, मुँह कान ला धो। ले धर, मर। कोन जनी काय कइसना डौकी मिल गे हे साले ला। कुछु भी हे करबे त हाव ले, हाव ले। ओ! काय बेटा, काय? काय करत हस गा? ए, तो गरुवा मन देख ना बाबू, ए, सेवा जतन करत हे लक्ष्मी मन के। त तैं काबर करत हस? त कइसे करंव? तोर बहू ह करतिस, अतना सियान हो गे हवस, मत करतिस। कइसे करंव बेटा? तोर बहू करही। का? कोन करही? तैं ह करबे। वाह, झाड़ू पोछा, गोबर कचरा, रंधई, कुटई, सबे ला मीच करहूं, अउ खा पी के बइठे रहिथे ते ओला कर दिसे, का होगे करत ते? सियान होगे, तोर बाप के उमर के हरे, ओला उसने बोलबे। ओ भई गे, रहन दे, खा के बइठे तो बस रहिथे, कहीं करी नहीं ते बढ़िया रही, करन दे। तैं कर देबे त का होई? करते तो हो, नहीं करत हो का कुछ? एक कन पैरा भस तो देना हे ना ओला। त पैरा भस तो देना हे, तहूं तो दे सकत हस, नहीं कर सकत हस, ओतेक पान ला। अभी उतिल खेत ले आत हंव, तोला दिखत नहीं हे तोला। वाह, त महूं तो कुता करते थे ना, बैठे रहिसे, दे दिसे, का होगे? ए, इति आ बाबू, का होगे, का होगे ते मत करे कर, सियान होगे हवस। अब देख ना बाबू, का करबे, अब लक्ष्मी मन के सेवा जतन करे ल पड़ जाथे। काबर नहीं करही, तीच करबे। हाँ, का नहीं करही दाई, हाँ। करबे, तीच करबे, काबर नहीं करबे? खा के बस बैठे बस के हरस का? हाँ, काबर मोला ज्यादा मत बोले कर, तोर बाप के उमर के, तोर बाप जैसे ही हरे, समझ गे, तोर ससुर हे। मोर बाप जैसे हरे, बाप नो हरे। तो ज्यादा जबान मत लड़ाया कर मोर से। जबान मत लड़ाया कर। त करत हे त का हो गे? रहे कर, एक कन कर देबे, का होही? नहीं करों मैं, करही त इच करही। जबान मत लड़ाया कर, लड़ाहूँ चे जा। देख ले बेटा, कइसे कहत तेन ला। ओ, हैं? ते छुए मत कर बाबू, ते ह, ओ करही ओ ह। मैं मेड़वा डौका नो हवों। खाना हे, खा। कोन जनी काय जल्दी खा भाई, टाइम पास मत कर, चल जल्दी खा। ये खाना हे वो। अरे नहीं दिखत हे, देख, खट्टा सब्जी, आमा के चटनी, अउ का कहिथे मसाला सब्जी घलो हे। जल्दी खा, जल्दी खा, ठंडा जाही। का चीज ठंडा हे, मत छू हे वो। लाए रहे ता, लाए रहे, मंगाए रहे ता। मिस्टर इंडिया, चल खा तहूँ हा। अच्छा, मोरे मोरे में थोक फचकाओ। अच्छा, तैं कइसे बनाए, अभी लाए नहीं तो बनाए नहीं रहते। सुन ना जी, सही बनाए हो सब ला लाना, त तोर बर हार लहाँ, अउ कान के लहाँ, सोना के। हाँ। अउ पायल घलो लहाँ तोर बर। सही में? हाँ। ठीक हे, जा, अभी बनाए तो लाना। हाँ, सुन ना, लइका रोवत हे, मैं आत हूँ ना। ले जाओ। हाँ, लहाँ, लहाँ तोर बर, भारी खुश होय हस ना। मैं ह साले चड्डी बनिए, मैं एक साल होगे किंदरत हँव। मोर एदे देखत हस पटकू ह, खिया गे हे पूरा, एदे चिट्टा गे हे। कांच दे कहिथँव त, वाह, नहीं काटों मैं ह, जा कांच ले। अरे डौकी, ठीक, ठीक, ठीक। डिग डिगा डिग डिगा वो, डिगा डिगा डिगा। अउ लइका ला खेलाबो वो, सबो माई डिगा। अभीच्चे सो के उठिस हे जी। ये काखर लइका हे वो? त कइसे बइहा हो गे हस का? काखर लइका हे कहिथस, चप्पल लइका कहिथस? झूठ मत बोल तैं हा। झूठ मत बोल कहिथस का तैं, कइसे हवस? मैं करिया हँव, गोरिया कइसे हे? त मैं का करिया ही लगत हँव तोला? मोर म गे हे, काखर म जाही? तोर म जाही। त मोर लइका तोर म कइसे जाही? त कइसे मोर लइका नो हे, तहीं ह पैदा करे हस एला? अरे पैदा नहीं करे हों त कइसे हो? पैदा नहीं करे कइसे, त दिमाग ह कहाँ गे हे गा? ले ना हंसवात हों, हाँस दी ना मोरे कस गेज ले, तैं मोर लइका हे मान जा, ठीक? ये बड़ी अच्छी बात कही आप। बाबू, ए बाबू, ए देख। म्यूजिक। चुप रे, हाँ। चुप बेटा, चुप। कइसे? नहीं रोना, नहीं रोना, मम्मी बेटा, मम्मी चुप। ए रे। चुप जा, नहीं आइंदा तो लइका लगा, तू भी कहे ना तो सोच लेबे। सोच लेबे। ओए बेटा, चुप, चुप बेटा, चुप बे, चुप। ले जा, भात उत ला ला दे पहले जाना। भात उत ला लावा, कांदा के भात ला लावा। कांदा के भात ला। लइका ला, ए, छोड़ो बात ला, मैं जात हूँ अभी गोठिया ही। जा मर। कोन जनी काय पाप करे रे। बेटी शांति। काय? भूख लगत बेटी, थोड़ बहुत खाना उना के व्यवस्था। कतेक ले खाबे गा? अभीच्चे तो खाए रहे, फेर भूखा गेस। कहाँ खाए हे बेटी? खाए तो रहे बिहनिया। हाँ, बिहना के बाँचे रहे वो, सियान आदमी भूख लागथे। हाँ, तो सिरा गे हे, नहीं बाँचे हे भात साग। का कनी बना देते दाई? वाह, मैं रांधेच रही हूँ तुम्हार बर। अरे बाबू, भात वात दे तो। काय भात वात दिहूँ मैं, हाँ? बाँचेच रही ओकर बर, कतेक ला खाही एक दिन, एक दिन नहीं खाही त बाबू मर नहीं जाय। कते मैं दिन भर रांध रांध के तो बाबू खवाते रहा। साले एक कन दे देबे का होही? देख मैं पहले ही बतात हूँ, बाबू के चलते ना मोर पर कभू हाथ उठाए के सोचबे मत, मैं बतात हूँ। तुम्हार कइसनो हक करत तो हो ना, अउ एक दिन नहीं खाही तो बाबू मर नहीं जाय। त एक दिन बिना खाए रहिबे बे। काबर रहिहूँ मैं, हाँ? सारी बुता ल मैं करहूँ, ऊपर से बिना खाए मैं रहूँ, का करही तोर बाबू, हाँ? का करथे, सियान होके बइठे हवय ते। चुपचाप रही। बेटा, नहीं रहो। धीरे धीरे सीख। देख ना बाबू, जबान लड़ाथे। धीरे धीरे सीखी। अगर तैं चले ते संगत ऐसे कुछ नहीं होतिस। अबे तैं नहीं आतेस ना, त इसने कुछ नहीं होतिस, समझ? काय मन लाने होबे, मत लाने होबे, मोला कोई शौक नहीं तुम्हार घर में आए के। कहाँ कहाँ मोर दाई ददा शादी करिस, अपन घर में बढ़िया सुख से रहूं मैं। ले न बेटा, चुप रह, भाई के बेटी, चुप रह। चुप रह, चुप रह, नहीं चुप हो जाते, इसने तो सब एक मुंह बंद हो जाते, तोरे चक्कर में सब लड़ाई होथे। अब भूख लगत हे, हर चीज कहीं पाने बेटी ले भाई। भूख लगे तो बाबू। रात भूख लगथे। जाबे। ले बेटा, हटाओ, अब बात ला छोड़। अब मैं उसने बात ला बुरा नहीं माना बाबू, हैं? अब शांत रहो, लड़ाई झगड़ा मत हो बेटा। बढ़िया से, बढ़िया से अपन घर में रहो, चार गांव गौंटिया बना, मोला मत टेंशन नहीं बाबू। ले आराम करबे गा। हाँ? ले जा, चल। जा, हाँ। भूरी टूरी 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 एक नंबर टूरी। ये कोने पर्री पर्री? ये कइसे धान ला छूथस तैं ह? कोन आज? What? विदेश, विदेश ले आए तइसे लगथे। ये चप्पल ला हेर के छूथे वो धान ला। What? What are you say? I can't understand. का वाटर साटर फाटर खइते का? तुम क्या कहना चाहते हो? अरे धान ला अइसे चप्पल ला हेरथे, ओखर बाद अइसे छूथे वो। सॉरी। महतारी हे हमर। What is महतारी? महतारी मीन्स क्या होता है? बंदत हंव दिन रात वो मोर धरती मैया। अब जाने हो? हैं? हाँ, ठीक है, ठीक है। पर्री टूरी कहीं के। हाँ? What? क्या बोला? फिर वाटर साटर मत कही, बताए हंव एला। तो का करे आए तैं मेरा? अरे, मैं यहाँ पे नोट्स बनाने के लिए आई हूँ। ये मेरा प्रोजेक्ट है, गांव-गांव में जाके उसे विजिट करना और उसके ऊपर नोट्स लिखना, रिपोर्ट बनाना है। पेपर में आथे का वो हा? हाँ, हाँ, पेपर में आएगा। छपही? हाँ। त मोर घर के लिखबे, चल ना तैं, चल। स्टॉप! अरे स्टॉप ना, स्टॉप! हाँ, ये दे पहुँच गे ना, वो ये दे। ये देख, हमर पर्री गाय हा, दिही ल खाथे, ये दे, दिही ला। हाँ? तहूँ खाबे इही ला। हमर पर्री गाय ही खाथे। चल, चल। आई, दे हर कोन पर्री गाय ला लेके आथे? चल, आओ जल्दी हो। अरे, स्टॉप कहाथे, रुके ल कहाथे, रुक जा ना। का हो गे? अउ इसे कहाँ के हवे? ए, अमेरिका के गांव के। अमेरिका गांव नो हे, समझे? ओ ह बड़का शहर हवय। अरे, है ना, पेपर में छापही हो हमर फोटो आए हवय। त अइसना काहे घिसलात लाथस का? जना मना कुछ मरे चीज हे, तइसे घिसलात दिस। घर ला नहीं देखे हो, जल्दी चल, जल्दी चल, अइसे कहात रही। जल्दी चल नहीं कहाथे, स्टॉप, रुको, रुको कहाथे। निपोर कुछु नहीं समझे, लड़वा टउका पाए हो भगवान सही मा। त कइसे ओला घिसलात लात रहेगा, तेला बता तो। अरे, अरे, अरे। घिसलात लात हमसे कुछ बतात हो। त सही में लेड़वा डउका हस का गा निमगा? तोरे डउका तो। मोरे डउका, मोर डउका तो होइच नहीं सकस कोनो टाइम तो लगथे इसने। आने ल बनाबे का हो? आने ल बनाबे, मोर बस चला ना, तोला रखबे नहीं करंव मैं। जाओ। जावंव कहिथस। Stop, stop, stop. Please fight मत करो आप लोग। लड़ाई मत करा कहाथे गा, साइड नहीं कहाथे। By the way, what's your name? कुछ नहीं जानत गा। तोर नाव ला पूछत हे। टोपी, मोर नाव टोपी हे। पॉटी? अरे, फोटी फोटी नहीं वो, टोपी। Potty means. का मुटुर मुटुर करथे हो? तोला का कहिथे पता हे? हाँ। हगे बोलत हे तोला, हगे। कैसे हो? तैं हगे बोलत का? ऐसे ऐसे का करत हस? का करत हस? तोला बोलिस हे, मोला थोड़ी बोलिस हवय। वाह। By the way, what's your name, miss? Ji, my name is Phulmati. हाँ, मोर डौकी हे, फूलमती हे, हाँ। अरे, हर मोर डौका हरे। What is meaning of डौका and डौकी? पति पत्नी हो, हस्बैंड वाइफ। कुछ ला नहीं जाने, निपोरी। You both are husband wife? हाँ, हस्बैंड वाइफ। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। Wow, you both are lovely couple. Oh, thank you. आपका डौका नहीं है क्या? डौका? अरे, वही वो हस्बैंड, हस्बैंड। ओह, सॉरी, मेरे हस्बैंड नहीं है, but I have a boyfriend. Oh, I have a boyfriend. आ बहिनी, बैठ दे हो, चल। हाँ, बैठार। अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। का बेटा? का करत हस गा? ए, चाय बनात हंव बेटा। दे बार देत हंव। बरत नहीं, देख ना। का करत हव फेर तुमन? चाय तो बना के पियत हे, तोला त बोले रहिस का ना? कब मोला बोले हव, काय बर चाय बना के पी? सुबह कन तो पिए रहिस हे ना? अरे सुबह पिए रहिस त शाम के पियत हे, हाथ पैर दर्द करत हवय कहिके। त कइसे? हाथ पैर दर्द करत हवय त चाय पी त मार दे। चिल्ला के बात मत कर, सीधा चिल्ला के बात मत कर, त काय पे चाय बनाही? ज्यादा हे मत कर, नहीं तो एक दू गिन दहा तोला। वाह, ले तो गिन, कते बन गिन में उतार लगा। कते बन तो चाय पिए के शौक छाया है। देखा बेटी, बेटा हो, झगड़ा लड़ाई मत हो, मोरो कते दिन के जिनगानी दाई। तोर जिनगानी तो कब खतम होगे कि महू देखत हंव, सब तोर चक्कर में दिन भर चाय, चाय। तोर डोकरा चक्कर में तैं मोर ऊपर हाथ उठा। अइसे हाथ लगा तुम तो, अउ लगाहूं अपन मइके। अब तो मैं अपन मइके जाके रही हूँ। जाते जाओ। हे भगवान। तैं काबर रोथस गो? बेटा, मोला मोरे से तुमन लड़ाई झगड़ा काबर होवत हे? एक तो मैं जानत हस मोर अबे चलत हे, अबे चलत हे मोर जिनगानी, हल्के दिन के जिनगानी। तो तैं मत रो गा, अभी चुप हो जाओ। वो जाही ना तो खुद सुधर जी, चार दिन रही तो मैं नहीं बेटा, मोला अच्छा नहीं लगे ना बाबा, तुमन लड़ाई झगड़ा होत हे ना, मोला अच्छा नहीं लगे बेटा। सुन ले, जात हंव मैं अपन मइके, रहिता हूँ तो डोकरा, समझ गेस? जा। देख रे, हाँ ठीक है, जात हंव मैं, जा दे के मत के दोबारा नहीं आऊँ, समझ गे? जात हंव मैं। हाँ, ते जा, ते निकल दे। जाते तो दोबारा वापस नहीं आऊँ। मैं भी देखता हूँ के दिन में रुकता है। नहीं आऊँ। हाँ, निकल। जा निकल, देखता हूँ मैं भी के दिन में रुकता है। चल बाबू, ते हम तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो। जुई। चल तो ये दे, गाय के बारे में लिख ले, पर्री गाय ये दे। मैं लिखवाहां, लिख। मैं लिखवाहां। अरे। मैं लाने हों ना। तैं लाने त कैसे? मैं तोर डौका हों ना। त मैं तोर डौकी हों ना। हाँ, त मैं पहिली करहां, तैं ह। पहिली मैं करहां। नहीं, मैं पहिली लाने हों। क्योंकि लेडीज फर्स्ट, ओके? अभी डौका फर्स्ट हे मेरा, समझ गे? डौका फर्स्ट नहीं, लेडीज फर्स्ट है, चल, चलो, एती। अरे, कैसे करथे, लिखवा देना हमला ली। अरे, don't bite, छोड़ो मेरा हाथ। मैं चली जाऊंगी, तुम लोग बहुत लड़ाई कर रहे हो। तोर भाई के डौका। What is it? चटर चटर दिन भर करत हे, हाँ। ओ हा कहाथे बहिनी। क्या बोल रहे हैं ये? तोर मदर, उसका डौका, मतलब उसका, आपका फादर। मेरे फादर के बारे में इन्होंने क्या कहा? वो आपका मदर का डौका, मतलब आपके मदर और फादर को बोला ये। का हो? Let's go for kitchen. एती, अरे, एती पहिली लिखन दे, पहिली। जा, जा, ओती बर। चाय वो बनाबे एखर बर, जा। चाय बना, मैं तो लगथे कि ना तोला लाके जहर दे दंव मैं। हाँ, पियाबे, आ। पिया ना, देबे तो। आ मैडम, बैठ, बैठो। तेमा बैठते नहीं, बिछा तो ले, बने हे। हाँ, तो चल लिख, एती देख, लिखबे। What? ये हा गाय के गोबर हे। What is this? एला हमन छेना बनाथन, फिर आगी बारथन। What is this? खाहूं कहिथस का ओला? ओला खावय नहीं वो, ओला ना बारथन। बारथन। What is बारथन? तो डौकी च समझ सकही वो, मैं नहीं समझ सकूं वो। का होगे का तोला? ए, का कहिथे एला? बता एला, गोबर के बारे में बता। का होगे बहिनी, का होगे बता ना। What is this? वो गोबर, गोबर। ए, गोबर ला खाहूं कहिथे वो। हाँ, पोटी, काऊ का पोटी है। हाँ, it's cow dung. इसे काऊ डंग बोलते हैं। ओ, तेरे को पता नहीं था, सॉरी। It's okay. त काहे ओखर दिमाग ला खराब करत हव आज? ए, त गोबर ला खाहूं, खाहूं ऐसे कहिस त तोला बलाए हंव। खाहूं नहीं कहा थे, जक ले हटव का? का? Excuse me. हाँ। ए, इटिर इटिर करत हे। इनको समझा दो, ये इंटरफेयर मत करें, बार बार बहुत इंटरफेयर करते हैं हमारे। का ऐसे, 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 ऐसे करत हे? चुम्हा कहा तोला कुछ? सही हो। वो तुम सही हो। लिपस्टिक नहीं लगाए हो, और नहीं चुम्मा है। त कैसे हो जाके चूम देबे, मतलब मैं कह दिया था। का चुम्मा देबे? ओहो, प्लीज, don't. अरे, बाहर ले आए हो त चुंदी ल हटकत हस। का समझही ओ? का समझही ओला? समझही तो नहीं सही। हाँ? मैं अपना पेन भूल गई हूँ, मैं लेकर आऊँ। ओके, प्लीज जल्दी आना ना। मेरे को अपने किचन, मतलब कि वो रंधनी खोली, किचन के बारे में लिखवाना है। हाँ, जल्दी आना ना। बाय। अपना कितनी ना क्यूट हो एकदम से। Bye bye sir, bye sir. हैं? आ रही हूँ मैं। कहाँ जाते हो? ठीक है, जल्दी आना ना, जल्दी आना। अभी कैसे नहीं आए हो? ले आत होही टाइम पे। कहाँ है वो? देख तो, कै बज गे हो? 5:15। अरे। सब तोर कारण होइसे, सब तोर जैसे डौका कारण। मोरे ऊपर त है करत हस। का करे मैं होला? मार वही तो एक से कह के, ए दे हमर गोबर, ए दे हमर ते, ए दे हमर ते, ए दे किचन, ए दे मोर किचन ला पहिली देखबे। त मैं का गलत कहे? तभे कहे हो लेडीज फर्स्ट है, सब में नहीं हुआ वो। सब मारी के समझे, बस तोर जैसे ना बद दिमाग चलथे, सब हो जाथे। तैं चुपचाप रही और चुपचाप अंदर। तोरे चल, चल भाई के चल। पार्टी रे, चल, ए, कचर कचर मत करो, चल, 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 चलते हैं। चल भाई के चल। काम आथे दुख सुख मा परिवार गा। आखिर आ गिस तेहा। हाँ, आखिरकार मोर फैमिली में ऐसे होइस, तब जाके मैं समझे हूँ कि माँ बाबूजी एक परिवार के लिए कितना जरूरी है। मोला माफ कर दे जी। पहले समझावत रहे, ते समझत नहीं रहे हवा। मोला माफ कर दे जी। कुछ नहीं छोड़ के। बाबूजी कहाँ है? उसी हवा। बाबूजी। का हो गे बेटी, का? चुप, चुप बेटी, चुप, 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 चुप। मोला माफ कर दे बाबूजी। देख बेटी, आज तक के मैं तोर बात में मैं बुरा नहीं माने, आज तक के, मैं आज तक के तोर कुछ भी बोले हँव, कुछ बोले हँव आज तक के? नहीं बाबूजी। मैं अपने बेटी जान के तोर माने हँव, लेकिन मैं तो कभू नहीं मानेंव ना बाबूजी। हमेशा मोर परिवार, मोर घर, हमेशा अपन मइके के बारे में सोचेंव, कभू नहीं सोचेंव कि मैं यहाँ आ गेंव। ते ही मोर परिवार है। हमेशा, हमेशा तोर हमेशा बेइज्जती करेंव। मोला माफ कर दे बाबूजी, आगे से मैं ये गलती कभी नहीं करंव। हमेशा तुमन ला अपन मानहूँ। चुप बेटी, चुप, चुप। रो मत बेटी, देख, आज तक के तुमन ला कुछ मैं कहेंव, तुमन जांवर जियर बढ़िया रहा, ऐसे मोर विचार बेटी, मैं एक दिन में अपन खा लूँ बेटी, ऐसे बात नहीं, लेकिन तुमन नहीं बाबूजी, अब से मैं तोर लिए हर काम करूँ, हर काम करूँ, तोर कोई काम करे के जरूरत नहीं है, घर के सब काम करूँ, कोठा के भी सब काम करूँ, तोर कुछ काम करे के जरूरत नहीं, बाकी सब काम वो कर ली। ठीक है बेटी, क्षमा है। बेटा, हाँ, बेटा, देख, बहू एदे आगे, दुख तकलीफ ला अपन मइके गे रिहिसे, जानिस हे, समझिस हे, हैं? अब बेटा तुमन मस्त ना, जांवर जोड़िया, बढ़िया मस्त सुग्घर रहा प्रेम से, एमा कोई तो अब लड़ाई झगड़ा मत हो बेटा। हाँ, सुन, तोर बाबू मरे नहीं है, तोर ठीक हो गया हवा, हाँ? हाँ, हाँ, तो खड़ा हो। जा बाबू, बेटा, जा ले बहू ला जा, मस्त सुग्घर बढ़िया रहो गा। मोरो कतेक दिन के जिनगानी, सियान आदमी बेटा। तुहन ला लेके मोर आत्मा कल्लावत हे। ले रो मत, जा। जा बेटी, जा, जा। जा। सुन ना जी। हाँ। तोर से एक ठन बात कहना रहिसे। का बात? ये ना, ते पापा बनने वाला है। बाबू! का बेटा? ते दादा बनने वाला है। सही बेटा? हाँ। अरे दा, मैं बाबू, बेटा, मैं ना मस्त गड़वा बाजे लगाबो, हाँ। वो खेड़हा वाले लगाबो, हम अच्छे नाचबो। म्यूजिक।